सकट आजाला जंघिया में लागे जैसे ई सकट आजाला जंघिया में ये सैया दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा राजा दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा लागे जैसे ई सकट जाला जंघिया में सट लागे जैसे ई सकट जाला जंघिया में सट ये सैया दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा राजा दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा ये सैया दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा सरिया उतार जब नहाई लाया अंगनमा नीचे ऊपर लौके हमर सुघर बदनमा ए सैया भाई मनोजवा देवर मुखी से झांक के सब कुछ देख ले कैसे पर मूड खराब बा। सरिया उतार जब नहाई लाया अंगनमा नीचे ऊपर लौके हमर सुघर बदनमा आ देवरा मुखी से झांक सब कुछ देख ले बा देवरा मुखी से झांक सब कुछ देख ले बा ए सैया दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा राजा दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा ई दर्जी के और नहीं खे तोहार लंगोटिया यार मनोज यादव जी बाटे आ कैसे कैसे नाप लेहले बाटे उता हम ही बुझतनी काट ले बड़ा काट ले नीचे से डाल फीता लहले रही नाप के कमर के साइज लहलस बहिया में चाप के कैसे ललाए सैया नीचे से डाल फीता लहले रहे नाप के कमर के साइज लहलस बहिया में चाप के ए जी एकर सियाई 4 गो चुमा ले बा ए जी एकर सियाई 4 गो चुमा ले बा ए सैया दर्जी माटी लगना ए सैया दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा राजा दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा से पहनत नहीं थे साड़ी नीचे सहाया सुनत नहीं थे बाटा कितना बड़ा तू बेहया
बड़ा ये सैया हाँ, एक कमलेश बलमा काहे सीतम अब ढहल काहे बड़ा? ना सुनत बड़ा है तो तोरे संगे सुनी लो पगलाई गइल बा 5 दिन से पहनत नहीं खे साड़ी नीचे साया सुनत नहीं खे बाड़ा कितना बाड़ा तू बेहाया आ 3.5 मीटर कपड़ा कुली नाच दिले बा 3.5 मीटर कपड़ा कुली नाच दिले बा ए सैया दर्जी माटी लगना कैसे सिला ये सैया दर्जी माटी लगना साया छोट सिले बा राजा दर्जी माटी लगना साया छोट सिले बा सैया दर्जी माटी लगना साया छोट सिले बा लागे जैसे सकट जाला जंघिया में सट लागे जैसे सकट जाला जंघिया में हरसवा के पापा के ए सैया दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा राजा दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा सैया दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा बलमा दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा बलमा दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा सैया दर्जी माटी लगना साया छोट सिलेबा।